अगर आप भी चाहते हैं SPG म्यूजिक एंटरटेनमेंट का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से। ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से। होल के उड़ता दिल तुरता, होल के उड़ता दिल तुरता, नहीं भागत भगइला से। ए मैया कौआ फुलवा ले चरण में धइला से। ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से। होल के उड़ता दिल तुरता, होल के उड़ता दिल तुरता, नहीं भागत भगइला से। ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से। देखी के घर में मई हरवे कराई पूजा हो, पूजा हो, पूजा हो। अब मिलत नइखे माई चुनरी दूजा हो, दूजा हो, दूजा हो। तुही बताबो हे माई का चढ़ाई हो, का चढ़ाई हो, का चढ़ाई हो। कराई पूजा हो, पूजा हो, पूजा हो। अब मिलत नइखे माई चुनरी दूजा हो, दूजा हो, दूजा हो। तुही बताबो हे माई का चढ़ाई हो, का चढ़ाई हो, का चढ़ाई हो। बात नहीं मानत सब कुछ जान नहीं डरता डरैला से। ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से। ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला रे। फुलवा ले गइल, ले गइल, फुलवा ले गइल। म्यूजिक बाय सही दिलीप। सत्या राउर कैसे करी पूजाई हो, पूजाई हो, पूजाई हो। अनिल रोशन रउआ के कसहु मनाई हो, मनाई हो, मनाई हो। रउए करिए माई कुछ उपाई हो, हाँ उपाई हो माई उपाई हो, उपाई हो। सत्या राउर कैसे करी पूजाई हो, पूजाई हो, पूजाई हो। अनिल रोशन रउआ के कसहु मनाई हो, मनाई हो, मनाई हो। रउए करिए माई कुछ उपाई हो, हाँ उपाई हो ए माई उपाई हो। लागी न मन जबले होई न दर्शन नहीं आवता चिलैला से।
ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से ए मैया कौआ फुलवा ले गइल राउर चरण में धइला से गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिव।